विधानसभा चुनाव के उपरांत एक्शन मोड में दिख रही है पूरा तंत्र। सिलीगुड़ी पुलिस कमिश्नरेट के जवान लाखों रुपए के साथ बाइक और भी सामग्री को बरामद किया। नमस्कार, मैं पंकज, आप सबका स्वागत है द ग्लोबली न्यूज अपडेट्स में। आइए इसी से जुड़ा हुआ देखें एक रिपोर्ट और चीज़ों को समझे विस्तार से। आप सबका दिन शुभ हो। भारत माता की जय, हिंदुस्तान जिंदाबाद। वोट खत्म होते ही एक्शन मूड में सिलीगुड़ी पुलिस। चोरों के मामलों में बड़ी सफलता, लाखों रुपए बाइक और सामान बरामद। सिलीगुड़ी 16 मई। चुनाव प्रक्रिया समाप्त होते ही सिलीगुड़ी मेट्रोपॉलिटन पुलिस एक बार फिर अपराध नियंत्रण को लेकर सक्रिय हो गई है। पिछले कुछ महीनों में शहर के विभिन्न इलाकों में हुई कई चोरियों की घटना की जांच में पुलिस को बड़ी सफलता मिली है। शनिवार को आयोजित एक पत्रकार सम्मेलन में डीसीपी राणा मुखर्जी ने कई मामलों में गिरफ्तारी और चोरी हुए सामान की बरामदगी को लेकर विस्तार से जानकारी दी। पुलिस सूत्रों के अनुसार इस वर्ष जनवरी और फरवरी महीने में चोरी की 2 बड़ी घटनाएं सामने आई थी। एक मामले में बीएसएफ कैंप से कंप्यूटर समेत कई महत्वपूर्ण उपकरण चोरी हो गए थे। वहीं फरवरी महीने से सेवक रोड स्थित मिलिट्री स्टेशन इलाके से एक मोटरसाइकिल चोरी कर ली गई थी। जांच के दौरान विभिन्न सीसीटीवी फुटेज और अन्य सबूतों की जांच के बाद पुलिस ने भक्तिनगर थाना क्षेत्र के कुख्यात चोर राकेश मिस्त्री को इन घटनाओं का मुख्य आरोपी चिन्हित किया। पुलिस के मुताबिक आरोपी कुछ दिनों तक फरार रहा, लेकिन आखिरकार उसे गिरफ्तार कर लिया गया है। पूछताछ के बाद उसके कब्जे से बीएसएफ कैंप से चोरी हुई उपकरण और चोरी की गई बाइक बरामद कर ली गई है। पुलिस प्रशासन इस कार्रवाई को जांच की बड़ी सफलता मान रहा है। इधर 80 घर इलाके में एक घर से करीब 4.5 लाख रुपए नगद और सोने के गहनों की चोरी के मामले में भी पुलिस ने तेजी से कार्रवाई करते हुए कुमार राय नामक आरोपी को गिरफ्तार किया है। पुलिस ने बताया कि आरोपी के पास से पूरी रकम तो बरामद नहीं हो सकी, लेकिन लगभग 3,15,000 रुपए नगद और चोरी हुए सभी सोने के गहने बरामद कर लिए गए हैं। डीसीपी पूर्व राणा मुखर्जी ने बताया कि 3 अलग अलग मामलों में राकेश मिस्त्री और कुमार राय को गिरफ्तार कर रिमांड पर लिया गया है। साथ ही शहर में लंबित अन्य मामलों की जांच भी तेजी से जारी है। उन्होंने भरोसा दिलाया कि जल्दी बाकी आरोपियों को भी कानून के दायरे में लाया जाएगा। नवजीवन हॉस्पिटल में आपका स्वागत है। अनुभवी डॉक्टर, आधुनिक तकनीक और समर्पित देखभाल, सब कुछ एक ही छत के नीचे। नवजीवन हॉस्पिटल, जहां होती है स्वस्थ जीवन की शुरुआत। चेकपोस्ट ट्रेडियम बिल्डिंग, 3rd फ्लोर, सिलीगुड़ी। এটা হলো যে আপনারা সবাই জানি যে আমাদের মাঝখানে কিছু ইলেকশনের জন্য ম্যান পাওয়ার শর্টেজ চলছিল, ইলেকশনের বিভিন্ন কাজে থানা এঙ্গেজ ছিল। তো সেই সময় কিছু সিরিজ অফ ইনসিডেন্ট হয়, ক্রাইম এগেন্স্ট প্রপার্টি কিছু হয়েছিল, সব থানাতেই এরিয়ায় হয়েছিল। ভক্তিগঞ্জ থানাতে বেশ কয়েকটা কেস হয়েছিল। সেই কেসগুলোকে আমরা রিট্র্যাক্ট করলাম, অ্যানালাইজ করলাম এবং একই সঙ্গে ক্র্যাকও করলাম যে টিম বা যারা এটা পেছনে ছিল প্রত্যেকে অ্যারেস্ট করা শুরু হয়েছে, রিকভারি শুরু হয়েছে। এর প্রসঙ্গে বলে দিই যে জানুয়ারি মাসে এবং ফেব্রুয়ারি মাসে 2খানা কেস হয়। একটা বিএসএফ এর ওখান থেকে কিছু কম্পিউটার, কিছু ইলেকট্রনিক্স গুডস চুরি হয়ে যায়। তার পরবর্তীকালে ফেব্রুয়ারি মাসে সেবাগুলোর মিলিটারি যে স্টেশনটা আছে ওখান থেকেও একটা বাইক চুরি হয়ে যায়। আমরা পরবর্তীকালে বিভিন্ন সিসিটিভি বা বিভিন্ন সোর্স লাগিয়ে খবর পাই যে রাকেশ মিস্ত্রি, ভক্তিনগর থানার একজন কুখ্যাত চোর, সে এর পেছনে আছে। তাকে আমরা ট্র্যাক করি, সে পালিয়েছিল এবং তারপরে তার কাছ থেকে আমরা সম্পূর্ণ রিকভারি করি। যেখানে যা গুডস চুরি হয়েছিল, তার ল্যাপটপ, অ্যালেক্সা বা অন্যান্য যে গুডসগুলো আছে সব চুরি হয়েছিল, সেটা পাওয়া যায়। এবং বাইকটিও আমরা রিকভারি করি, যে বাইকটা ফেরবার চুরি হয়েছিল ফ্রম দিস সেবক রোড মিলিটারি স্টেশন থেকে। এই মালগুলোকে আজকে আমরা রিকভারি করেছি এবং সংবাদ সম্মেলন করছি। আরেকখানা কেস হয়েছিল আমাদের পরবর্তীকালে ভক্তিগঞ্জ থানার আশিগড় অঞ্চলে, সেটা হলো 15/5, অর্থাৎ ঠিক ইলেকশনের আশেপাশেই হয়েছিল। সেই 15/5 একটা ঘর থেকে প্রায় 4.5 লাখ টাকা চুরি হয়, সঙ্গে ছোটোখাটো কিছু গয়না চুরি হয়েছিল, অর্নামেন্টস। সেই চোরের নাম হচ্ছে কুমার রায়, তার বাড়ি আশিগড়ের দিকেই। তার কাছ থেকে আমরা টাকাটা রিকভারি করেছি এবং তার সঙ্গে সঙ্গে 3,15,000 টাকা রিকভারি করা হয়েছে। এবং গয়না সম্পূর্ণ যে গয়না চুরি হয়েছিল, চেন, হাংটি এবং অন্যান্য যে অর্নামেন্টস, সোনার গয়না, সেগুলো আমরা একসঙ্গে রিকভারি করেছি। এবং আজকে আমরা 2-3টে কেস নিয়ে রাকেশ মিস্ত্রি যে করলো প্রথম 2টো কেস এবং পরবর্তীকালে কুমার রায় যে করলো পরের চুরি কেসটা, টাকা এবং গয়না একই সঙ্গে রিকভারি করা হলো। এদেরকে ফরওয়ার্ড করা হচ্ছে, রিমান্ডেও ছিল। এরকম করে প্রতিটা কেসকে আমরা এভাবে ট্র্যাক করছি এবং প্রতিটা কেসের ক্ষেত্রে আমাদের সিরিয়াসনেস আছে। আশা করছি পরবর্তীকাল অন্যান্য পেন্ডিং কেসগুলোকে আমরা রিকভারি করতে পারবো।